फैसला ये हुआ है कि पेट्रोल और डीजल की कीमतों में 35-35 रुपए फी लीटर इजाफा होगा। केरोसिन ऑयल और लाइट डीजल ऑयल में 18-18 रुपए का इजाफा होगा। इस इजाफे के बाद जो नई कीमतें आज 11 बजे से मुल्क में लागू होंगी, वो पेट्रोल 249 रुपये 80 पैसे फी लीटर, हाई स्पीड डीजल 262 रुपये 80 पैसे फी लीटर, केरोसिन ऑयल 199 रुपये 83 पैसे फी लीटर और लाइट डीजल ऑयल 187 रुपये फी लीटर मुकर्रर किया गया है। हुकूमत महांगाई से टल अवाम ते नओं पेट्रोल बम किराए छॾियो। हिक धक में पेट्रोल ऐं डीज़ल 35-35 रुपया फी लीटर महांगो। लाइट डीज़ल ऐं गासलेट जी क़ीमत में 18 18 रुपया फी लीटर वाध। पेट्रोल जी नई क़ीमत 249 रुपया 80 पैसा ऐं हाई स्पीड डीज़ल जी क़ीमत 262 रुपया 80 पैसा फी लीटर थी वई। गासलेट फी लीटर 189 रुपया 83 पैसा ऐं लाइट डीज़ल 187 रुपया फी लीटर थी वियो। नयूं क़ीमतूं अॼु सुबुह 11 वॻे खां ई लागू थी वियूं। इसहाक डार चयो आहे त पेट्रोल अघनि में वाध वारनि अफ़वाहुनि खां पोइ मुल्क में पेट्रोलियम शयुनि जी हथरादू खोट पैदा कई वई हुई। ओगरा तजवीज़ ॾिनी त हथरादू खोट ख़तमु करण लाइ पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाध कई वञे। मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में पेट्रोलियम शयुनि जे सख़्तु बहरान सबबु शहरी दरबदर, अक्सर हंधनि ते पेट्रोल पंप्स ई बंदि। सियालकोट, बहावलपुर, गुजरांवाला ऐं साहिवाल समेत मुख़्तलिफ़ हंधनि ते पेट्रोल जो हथरादू बहरान पैदा थी वियो। केपी जे केतिरनि ई इलाइक़नि में बि पेट्रोल पंप्स बंदि। पंप मालिकनि जो चवणु आहे त पेट्रोलियम शयूं नथियूं मिलनि, जंहिं करे सप्लाई मुतासिर थी रही आहे। ओगरा जो चवणु आहे त पेट्रोल पंप्स बंदि रखंदड़नि जा लाइसेंस मुअतल कया वञनि। कोयटा खां कराची वेंदड़ मुसाफ़िर कोच सां लसबेला वेझो ख़ौफ़नाक हादिसो, फौतियुनि जो अंग 40 थी वियो, 8 ज़ख़्मी। चिंकी स्टॉप वटि मुसाफ़िर कोच ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी पुल तां किरी पई। हादिसे बाद कोच खे बाहि लॻी वई। एस सी लसबेला मूजिबि 39 मुसाफ़िरनि जा लाश ऐं 4 ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतकिल कयो वियो। लाश सड़ी वञण सबबु सुञाणप DNA ज़रिए कई वेंदी। कोहाट जे तांदा डैम में घुमण लाइ आयल सियाहनि जी ॿेड़ी हूंदी 20 खां वधीक सियाह ॿुॾी विया। डीसी कोहाट मूजिबि ॿेड़ी में 30 सियाह सवार हुआ, जन में अक्सरियत ॿारनि जी आहे। पिछावर मां टोबनि जूं टीमूं घुराए ॿुॾी वियलनि जी ॻोल्हा कई पई वञे। मोरो वेझो अधड़ोट शख़्स जो गोलियूं लॻल लाश हथु। दर्स शहर में 50 वरनि जे गुलाम रसूल ॾेपर जो गोलियूं लॻल लाश मिलियो। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जी वधीक जांच कई पई वञे। फैज़गंज भरिसां ॻोठ चनेसर ख़ासकिली में जवाबदार नौजवान खे अॻवा बाद कुहाड़ी हणी क़तलु करे छॾियो। अली अब्बास ख़ासकिली दुकान ते सुतल हो, संदसि सौटनि खेसि अॻवा बाद क़तलु कयो। वारसनि मूजिबि नौजवान खे गुलाम मुस्तफ़ा, इमदाद, आसिफ़, सुबान ऐं रहीम ॾिनो अॻवा करण बाद क़तलु कयो आहे। जैकबाबाद भरिसां कोयटा खां सादिकाबाद वेंदड़ तेज़ रफ़्तार मुसाफ़िर कोच कलटी, औरतुनि ऐं ॿारनि समेत 26 मुसाफ़िर ज़ख़्मी। हादिसो कोहिड़े सबबु पेश आयो, ज़ख़्मी अस्पताल मुंतकिल। गंबट में अणॼातल जवाबदारनि मेहरान यूनिवर्सिटी जे प्रोफेसर जे घर ॿाहिरां बीठल गाॾी खे बाहि ॾेई छॾी। मेमण पाड़े में प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक मेमण जे घर ॿाहिरां बीठल कार खे जवाबदारनि बाहि ॾिनी। प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक मेमण पुलिस खे इतलाउ ॾेई छॾियो। آمريڪي ايئر فورس جي فور اسٽار جنرل 2005 ۾ آمريڪا ۽ چين وچ ۾ جنگ جو خدشو ظاهر ڪري ڇڏيو. آمريڪي فوج جي سمورن ڪمانڊرز کي تيار رهڻ جي هدايت. سوشل ميڊيا تي سامهون آيل ميمورينڊم ۾ جنرل مائيڪ مينن چيو ته سندن مقصد جنگ کي روڪڻ هوندو، جيڪڏهن جنگ ٿي ته چين کي شڪست ڏيڻ جي ڪوشش ڪنداسين. ۽ نيوزيلينڊ ۾ تيز برساتن جي سلسلي آڪلينڊ شهر کي ڍنڍ بڻائي ڇڏيو. اترئين ٻيٽ ۾ تيز برساتن سبب لينڊ سلائيڊنگ جي نتيجي ۾ وڌيڪ چار ڄڻا فوت، آڪلينڊ شهر ۾ 3000 گهرن کي بجلي جي فراهمي معطل.